ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति WDB स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। थौंया ज्याझ्वः 298खःगु संस्करण खः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं हे थथे WDB लिसलिसें गुगल ट्रान्सलेट व भ्यालिडेसनया ज्या नं याना वयाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वः आः थ्व WDB ज्याझ्वःस थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें नं लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु अवस्था खः। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह डाक्टर राजनलाल जोशीजुलिसे झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कः त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत नेपाल भाषा केन्द्रीय विभागया प्रमुख जुयादी। उखुन्हु तिनि वय्कः नवनियुक्त जुयादीगु खः थ्व पदय्। थौंया ज्याझ्वःस वय्कःलिसे विशेष यानाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागया ज्याखँयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नापं वय्कःलिसे छुं नं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा छिकपिन्सं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजय् नं च्वयादी फइ धाःसा जुमपाखें स्वानाच्वनादीपिं हनेबहःपिन्त लिपा ल्हाः ल्हुनादीत इनाप यायेत्यनागु जुल। डाक्टर राजनलाल जोशीजु, दकलय् न्हापालाक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। नापं छितः भिन्तुना नं देछानाच्वना। सुभाय् सिल्भियाजु। आः थुथाय् आः छि विभागया प्रमुख जुयाः नियुक्त जुयादीगु दु मखु ला। आः विभागया आःया अवस्था छु दु, व छकः निं छुं धयादी ला? गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, छु दु? विभागया, सुभाय् सिल्भियाजु। विभागया अवस्था न्हापा न्हापा सिबें नं तसकं न्ह्याइपुक न्ह्यावनाच्वंगु दु। थ्व अर्थ न्ह्यावनाच्वंगु दु कि जिपिं आः चाहिँ थौंकन्हय् शिक्षकपिं मुक्कं यानाः 12 म्ह दु। 12 म्ह चाहिँ शिक्षकपिन्सं, अय् खुम्ह, आंशिक खुम्ह स्थायी टिचरपिन्सं जिमिसं चाहिँ थ्व प्यंगू सेमिस्टरय् तुं रेगुलर ब्वंकाच्वनागु जुल। अले उकिसं नं विद्यार्थीयागु चाप अप्वः याये धुंकाः जिमिसं आः वयाः सेक्सन A व सेक्सन B तक नं छुटे यानाः ब्वंकेमाःगु अवस्था वल। अय् धयागु म्हिगः सिबें नं थौंया इलय् विद्यार्थीपिं नं यक्व हे चाहिँ जागरुक जुया वयाच्वंगु अवस्था, अले टिचरपिं नं तसकं चाहिँ सक्रिय रूपं चाहिँ सहभागिता क्यनाच्वंगु दु। अले उकिसं नं छगू कथं छेँजः थें तुं हे जिमिगु वातावरण दुगुलिं यानाः जिमि तसकं चाहिँ छगू कथं थ्व चाहिँ झीगु खः धइगु मानसिकतां जिमि चाहिँ न्ह्याः वयाच्वनागु जुल। अय्‌जुयाः छगू कथं धायेगु खःसा जिगु छेँ धुंकाः मेगु छेँ नेपाल भाषा केन्द्रीय विभाग खः। अले व मेमेपिं पासापिन्सं नं उतिकं हे थाय् बियाच्वंगु दु। हजुर, छिं नकतिनि नं धयादिल नि, आः थ्व इलय् ब्वमितय्‌गु चाप दु। उकिं सेक्सन A व सेक्सन B यानाः हे क्लास कायेमाःगु आःया अवस्था खः धकाः धयादिल मखु ला। न्हापा छगू इलय् भतिचा ब्वमित मदु धकाः नं न्यने दु खः, व गुलि तक खः ले सा? थ्व ब्वमि मदु चाहिँ मखु स्वयादिसँ। छाय्‌धाःसा झीथाय् चाहिँ ब्वमि चाहिँ दु। समस्या छु ले धायेबलय् विद्यार्थीपिं अधिकांश मास्टर्स याइपिं विद्यार्थी, एमए ब्वनीपिं विद्यार्थीपिं धइपिं ज्या यायां ब्वनी। ज्या यायां ब्वनेमाःगु कारणं यानाः कलेजय् वयेगु धइगु भचा तापाः। समस्या अले जक खः। अले पिनेया मिखां न्ह्याबलें नं विद्यार्थी मदु खनी, अथे चाहिँ मखु। विद्यार्थी चाहिँ दु। अले गबलें गबलें चाहिँ छुं भचा पाः नं जूगु दु, मदुगु छंग नं मखु। अले आः व चाहिँ छु ले धकाः धायेबलय् नेपाल भाषायात चाहिँ ईकथं विकास याये मफुगु कारणं वा याये मफयाच्वंगु कारणं यानाः उगु इलय् चाहिँ गुलि विद्यार्थी दये मदु चाहिँ जिं महसुस याना व्यक्तिगत रूपं। अले थौंया इलय् नेपाल भाषायात ईकथं विकास यायेगु, अझ नेपाल भाषायात चाहिँ छगू रोजगारीमूलक शिक्षण कथं चाहिँ वने धुंकाः आः चाहिँ विद्यार्थीपिनिगु चाप यक्व दु। छिकपिन्सं स्यू हे स्यू, आरआर कलेजय् तक नं अन विद्यार्थीपिं चाहिँ ब्वनाच्वंगु दु। गुगु थाय् धइगु नेपाल भाषा यो चाहिँ छुं हे कथं यो पति शाखा उपशाखा छुं हे मदये धुंगु अवस्था खः। थुकिं नं सी दु। झी व्यावसायिकमूलक चाहिँ ढंगं न्ह्यावनाच्वंगु कारणं यानाः सहभागिता यक्व दु। हजुर, छिं धयादीगु कथं आः चाहिँ बांलाना वःगु अवस्था दु। ई कथं न्ह्यावनेमाःगु आःया आवश्यकता नं खः। सायद उ कथं हे छिकपिं आः न्ह्याचायाच्वनादीगु धकाः चाहिँ जिमिसं विश्वास यानाच्वना। हजुर, व ला पक्का खः। थुथाय् चाहिँ नेपाल भाषा केन्द्र विभागय् चाहिँ छु छु विषयलय् गुकथं ब्वंकाच्वंगु दु, गयापिं ब्वमित दुहां वये दु, व छकः नं छुं धयादी ला? आः झीसं नेपाल भाषा केन्द्र विभागय् झीसं चाहिँ विशेष यानाः साहित्य, संस्कृति व भाषा स्वंगू विषययात मूल विषय कथं कयातयागु दु। साहित्य दुने झीसं कविता, नाटक, आख्यान, अले निबन्ध, नेपाल भाषा साहित्ययात कयाः कयाच्वंगु दु। अले थुकियात कयाः झीसं पूर्वीय व पाश्चात्य ढंगं चाहिँ थुइत समीक्षा यायेगु गथे याये ला धकाः थुइत चाहिँ पठन पाठन जुयाच्वंगु दु। थ्व साहित्य फाँट जुल। अले संस्कृति दुने नेवाःतय् सिभिलाइजेसन छु ले, नेवाःतय् सभ्यता चाहिँ छु ले, गय् यानाः विकास जुल नेवाःतय् सभ्यता। अले प्रारम्भनिसें थौं तक अथे नेवाःतय् चाहिँ नेवाःतय् इतिहास, नेवाःतय् चाहिँ रहनसहन, नेवाःतय् संस्कृति, अले नेवाःतय् पति, नेवाःतय् दथुइ चाहिँ दइच्वंगु पति ज्ञान सीप थ्वयात कयाः ब्वंकाच्वनागु दु। अले मेगु चाहिँ पक्ष धइगु, मेगु पक्ष धइगु भाषा पक्ष खः। झीसं भाषा धकाः धायेबलय् चाहिँ झीसं चाहिँ न्हिथं चाहिँ न्ववानाच्वंगु भाषायात जक कयाच्वना, तर उलि जक मखु, झी दथुइ नं चाहिँ सामाजिक रूपं भाषा पाः, अले जातीय रूपं भाषा पाः, भौगोलिक रूपं भाषा पाः, म्हिगः इतिहासकाल व आःया दथुइ भाषा पाः, अले उलि जक मखु, मनोवैज्ञानिक रूपं नं भाषा पाः। थ्व भाषा पाःगु कारण वा थ्व भाषाया पति चाहिँ अध्ययन यायेगु नं झीसं यानाच्वनागु दु। अले थ्व अध्ययन यात कयाः यक्व चाहिँ पासापिं, विशेष यानाः विद्यार्थीपिं चाहिँ नकतिनि न्यू कमर्स, अथे नकतिनि दुहां वःपिं, ब्याचलर जक सिधय्काः वःपिंनिसें कयाः अले गुलिं छगू कथं विविध कथंया चाहिँ योगदान याना वये धुंपिं तक नं चाहिँ इमिसं सय्केगु अभिलाषा तया वःगु दु। अथे हे नेपाल भाषा छगू चाहिँ नेवाःतय्गु सभ्यताया ब्वनेगु थाय् खः धइगु ल्याखं न्हूपिंनिसें कयाः थीथी ख्यलय् नां जाये धुंपिं तक नं ब्वंच्वंगु दु। जिं उकथं चाहिँ महसुस याना। हजुर। धाःसा आः थुकी चाहिँ ब्वं वःपिं चाहिँ थीथी कथं इपिं दु, छिं नकतिनि नं धयादिल मला, न्हूपिंनिसें कयाः आः छगू हिसाबं थःगु पति नां जाके धुंकूपिं तक नं थ्यनाच्वंगु अवस्था खः। आः थ्व नेपाल भाषा, हजुर, आः छि चाहिँ प्रमुख जुयादी धुंकाः चाहिँ आः थुइत चाहिँ अझ नं विकास यायेगु निंतिं, विस्तार यायेगु निंतिं आः छिं गुकथं योजना दय्का च्वनादिया, आः छु छु खँय् चाहिँ थुकित चाहिँ विस्तार जुजुं वनी? सुभाय्, सिल्भिया जु। नेपाल भाषा ख्यः धइगु, नेपाल भाषा वा नेवाः ख्यः धइगु थ्व ख्यः खः कि थ्व क्षेत्र न्ह्याक्व अनुसन्धान याःसां गुबलें पूमवनीगु क्षेत्र। स्वयादिसँ, थौं चाहिँ व सिल्वां लेवीनिसें कयाः थौं तक नं अध्ययन जुयाच्वंगु विषय सिमधः नि। पलाः पलाः पतिक झीके अध्ययन अनुसन्धान यायेगु विषयवस्तु तिकं दनि। अले थुकिया निंतिं आवश्यक दक्ष जनशक्ति उत्पादन याये हथाय् जुइ धुंकल झीत। यक्व माल धुंकल। अले थ्व चाहिँ आवश्यक दक्ष जनशक्ति उत्पादन सुनां याये माल धायेबलय् नेवाःतय् विषयवस्तु ब्वंकीपिन्सं याये माःगु अवस्था दु। अय्‌जुयाः जिमिसं चाहिँ विशेष यानाः जिमिसं धयाथें व्यक्तिगत रूपं मखु, जिमि चाहिँ सहकार्य यानाच्वंपिं पासापिन्सं, जिमिसं चाहिँ विशेष यानाः थन चाहिँ ध्यान बियाच्वनागु धइगु जिपिं नं तयार जुजुं वनेमाः। जिपिं नं न्हू न्हू विषयवस्तुयात चाहिँ दुथ्याका दुथ्याका वनेमाः। अले विद्यार्थीपिन्त नं नेवाःतय् सभ्यता, नेवाःतय् चाहिँ एन्थ्रोपोलोजी, सोसियोलोजी, अले उलि जक मखु, आर्ट एन्ड आर्किटेक्चर, थ्व नेवाःलिसे सम्बन्धित आपालं ख्यःयात चाहिँ गय् यानाः चाहिँ थुइत एड्रेस यायेगु। थ्व चाहिँ छाय् धाःसा न्ह्याबलें नं अध्ययन यायेगु निंतिं पिने च्वंपिं मनूतय्‌त जक चाहिँ बःकायेमाः चाहिँ आवश्यकता जिमिसं महसुस मयाना। जिमि नं सक्षम दु। अले लिपिया दृष्टिकोणं जिमि सक्षम दु, साहित्य दृष्टिकोणं जिमि सक्षम दु, संस्कृति दृष्टिकोणं जिं नकतिनि धयाना, एन्थ्रोपोलोजिकल्ली तक नं नेवाःतय्‌गु उद्भव गुकथं जुल, नेवाःतय्‌गु समाजशास्त्र चाहिँ गुकथं निर्माण जुल धइगु तक नं चाहिँ जिमिसं चाहिँ निर्माण यानाच्वनागु कारणं आःया इलय् जिपिं संगठित रूपं छप्पँ जुयाः, जिपिं चाहिँ छधी जुयाः नेवाः सभ्यतायात थकायेगु निंतिं थः नं तयार जुइ, अले विराटयात नं तयार यायेगु उकथं चाहिँ जिमिसं ग्वसाः ग्वया। हजुर, आः छिं नकतिनि धयादीगु कथं चाहिँ आः छगू हिसाबं धायेगु खःसा नेवाःतय् सभ्यता लहनायात कयाः हे छिकपिन्सं चाहिँ गुलि नं अध्ययन अनुसन्धान याःगु खः, थुकिया निंतिं सक्षम दु धकाः धयादिल। छगू इलय् छिकपिन्सं चाहिँ नेपाल भाषा केन्द्र विभाग थुकियात नां हिलाः चाहिँ नेवाः स्टडिजय् यंकेमाः धकाः नं छकः खँ पिकानादीगु थें च्वं। व खँय् चाहिँ छुं आः हाकनं खँ थुकी न्ह्याः वने धुंकूगु अवस्था दु? थ्व नेवाः स्टडिज वा अझ धायेगु खःसा चाहिँ नेवाः अध्ययन केन्द्र, थ्व युनिभर्सिटी चाहिँ थ्यने धुंकूगु प्रस्ताव खः। व नेवाः स्टडिज वा नेवाः अध्ययन केन्द्र धइगु चाहिँ वास्तवय् धायेगु खःसा नेपाल भाषा केन्द्र विभाग धकाः धायेबलय् चाहिँ झीत चाहिँ तसकं चाहिँ कय्‌कुं थें च्वं। नेपाल भाषा धाये धुंकाः भाषां पिहां वने मछि। तर झीगु विषयवस्तु धाःसा भाषां यक्व हे चाहिँ दु नि, मेमेगु विषय नं झीगु दु। उदाहरणया लागि लोकवार्ता स्वयादिसँ। संस्कृति धइगु भाषा मखु, व संस्कृति धइगु, साहित्य धइगु भाषा मखु, भाषा मात्र जिपिं भाषा लिकुनाच्वनागु मदु, अय्‌जुयाः जिपिं लिचिलाःगु मदुनि। अले युनिभर्सिटी थ्यने धुंकूगु चाहिँ व चाहिँ विषयवस्तु खः। व थौं चाहिँ दुथ्याकेगु, कन्हय् लिकायेगु अथे जुइ मखु। थ्व चाहिँ प्रोसेस खः। थुकिं चाहिँ निरन्तरता काइ। थ्व धइगु समग्र नेवाःत प्रति जिम्मेवार जुयाः जिपिं न्ह्याः वनेगु हे कुतः खः। हजुर। आः छगू हिसाबं धायेगु खःसा नेपाल भाषा केन्द्र विभाग धायेसाथ कि राज्य स्तरं आःतक नेवाःतय् प्रति गुलि नं ज्याखँया निंतिं यानाच्वंगु ज्या खः, व मध्ये छगू हिसाबं थ्व तःधंगु हे उच्च निकाय खः। मखु ला, थ्व उच्च निकाय खः। पक्का खः। छाय्‌धाःसा नेपाल भाषा केन्द्र विभाग धाःसा कि राज्य स्तरं स्वयाच्वंगु पति उच्च निकाय कथं दु, मखु ला। थ्व दथुइ आः छिकपिन्त चाहिँ थन ज्या यायेत या थन चाहिँ केन्द्र विभागया थःया समस्यात छु दु ले सा? समस्या धइगु जिमि चाहिँ मुख्य समस्या धइगु जिमि जनशक्ति मगाः। छाय्‌धाःसा जिमि जनशक्ति मगाः धइगु, जनशक्ति मदु मखु, जनशक्ति दु, तर इमित दुकायेत, जनशक्तियात दुकायेत, शिक्षकपिन्त दुकायेत चाहिँ दरबन्दी मदु का। समस्या व का। दरबन्दी छगू जक दुसा, आः थौंकन्हय् स्वयादिसँ, पीएचडी क्लास जुयाच्वंगु दु का। एमफिल पीएचडी जुयाच्वंगु दु का। स्वयादिसँ नि। पीएचडी क्लास न्हय्‌म्ह चाहिँ पीएचडी याइपिं दु। स्वयादिसँ। गैर नेवाः तक नं दु। नेवाःतय् विषय तक गैर नेवाः नं तक अध्ययन यानाच्वंगु न्हय्‌म्ह। जिपिं पीएचडी याना वये धुंपिं दया जुल का। अले 15म्ह चाहिँ एमफिल पीएचडी यानाच्वंपिं दु का। वय्‌कःपिनि नं विषय, अले वय्‌कःपिन्त ब्वंकेत चाहिँ शिक्षक मदयाः जिमिसं छु यायेमाल ले धायेबलय् जिमिसं पिनं चाहिँ मेपिं चाहिँ मेमे विषयवस्तु ब्वंकाच्वनादीपिं गुरुजनपिन्त हयाः चाहिँ क्लास कयाबीमाल धकाः विशेष अनुरोध यानाः वय्‌कःपिनिपाखें चाहिँ एमफिल, पीएचडी, पीएचडी क्लास चाहिँ न्ह्याकाच्वना। आः एमए सन्दर्भय् स्वयादिसँ। मास्टर्स लेभलय् एमए स्नातकोत्तरय् चाहिँ जिमिसं चाहिँ, जिं न्हाचः छितः धया नं, जिपिं खुम्ह, आः थौं, जिपिं खुम्ह चाहिँ स्थायी टिचर, मला, अले खुम्ह चाहिँ आंशिक टिचर। जिपिं चाहिँ आंशिक टिचरपिन्त एकदम तसकं म्हो नाममात्र जक बियाः चाहिँ वय्‌कःपिं थःगु चाहिँ थःके दुगु प्रतिभा ब्वयाच्वंगु दु। छाय् ला धकाः धायेबलय् ला, झीसं मयाःसा सुनां याये? जिपिं मात्र जागिर जक नयाच्वनागु मखु, थ्व जिमिगु उत्तरदायित्व नं खः धइगु महसुस याना वयाच्वनागु दु। थुकिया कारणं यानाः झीथाय् च्वंपिं चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् ब्वंकाच्वंपिं शिक्षकपिं थौं आरआर कलेजय् तक वनाः नं सेवा याः वनाच्वंगु दु। अय्‌जुयाः थनया समस्या धइगु शिक्षकया अभाव, दरबन्दी मदु, भौतिक संरचनाया अभाव मखु, दरबन्दी मदु अभाव। जिगु चाहिँ आःया तत्काल समस्या धइगु व खः। हजुर, छिं धयादीगु कथं दरबन्दी चाहिँ समस्या दु। दरबन्दी समस्या। निंतिं आः छिकपिन्सं छुं सः तयादी धुन? मखु, सः ला जिमिसं चाहिँ हरेक पटक तयाच्वनागु दु, स्वयादिसँ। सः ला थुलि तयाच्वनागु दु कि आः थज्याःगु समस्या दु कि जिमि लुखा चाय्‌केगु निसें कयाः लुखा तीगु तक अवस्था नं जिमिसं यायेमाःगु अवस्था दु। अले जिमिसं गबलें प्रशासनिक ला म्वाःल चाहिँ कथं हंक वइच्वनी विषयवस्तु धयाका। तर एकाडेमिक ज्या यायेमाःगु गबलें यायेगु ले सा? लुखा नं चाय्‌केमाः, लुखा नं तीमाः। अले थुकिया निंतिं पटक पटक छकः जक मखु, तःक्वः तःक्वः हे वनाः जिमित दरबन्दी माल, जिमित शिक्षक माल। कम से कम जिमित माःकथं चाहिँ शिक्षक जक व्यवस्था यानाब्यु। माःकथं जक। म्वाःकथं धइ मखु। जिमि चाहिँ उलिमछि विषय, 29गू, 29गू विषय ब्वंके माः जिमि। 29गू विषय ब्वंकेत जिमि चाहिँ 12म्ह चाहिँ शिक्षक विषय चाहिँ गुलि सम्भव जुइ। अले जिमि चाहिँ उत्तरदायित्व धइ चाहिँ छगू मेगु छु ले धाःसा जिमि थः हे नं ला अध्ययन याये माल नि। खालि ब्वंकेगु धइगु निपाः सफू, निगू सफू स्वयाः जक वयाः मगात। जिमि शिक्षकपिं तसकं जिम्मेवार रूपं चाहिँ वय्कःपिन्सं अध्ययन यानाच्वंगु दु। वय्कःपिन्सं प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपं अध्ययन यानाच्वंगु यायेगु निंतिं नं वय्कःपिन्त चाहिँ लुखा चाय्का ब्यूगु खःसा धकाः चाहिँ जिमिसं तःक्वः तःक्वः हे चाहिँ अनुरोध याना। बिस्तारै दँय् छम्ह धइथें तुं वा निदँय् छम्ह धइथें तुं दरबन्दी ला वइच्वंगु दु। छम्ह छम्ह यानाः वइच्वंगु दु। आः खुम्ह तक थ्यन। छगू टाइमय् स्वम्हेसिनं नं चले यानाच्वंगु खः। जिमि दक्व, जि ला पाटन क्याम्पसं चाहिँ ग्वाहालि कथं जक वयाम्ह शिक्षक खः जि। तर लिपांगु फेजय् जि अन हे चाहिँ जिगु दरबन्दी कायम जुल। थुजोगु अवस्था दु। अय्‌जुयाः जिमिगु समस्या धइ, आःया समस्या धइ थ्व। हजुर। आः थुल छिं धयादीगु कथं थ्व तःधंगु हे समस्या जुल। थ्व बाहेक चाहिँ मेगु छुं हे समस्या मरु? मेगु उजोगु कथं मेगु यात समस्या धाये मज्यू। सुथ जुल बहनी नं जुइ। प्रोसेस खः। ब्वंकेबलय् भचा थाकुइ फु, भचा ब्वंकेबलय् भचा अःपुइ फु। सुं विद्यार्थी चाहिँ गबलय् वये फु, गबलय् मवये फु। मवल धइगु अर्थ नं चाहिँ जहाज डुबे जू मखु। वल धइगु अर्थ नं चाहिँ नु नि, व चाहिँ न्हू हे सुरु जुल नं उकथं नं मकाये। प्रोसेस खः। सामान्य रूपं वनेमाः। अले अय् धकाः हाकनं चाहिँ झीथाय् नेपाल भाषा केन्द्र विभागय् न त विद्यार्थी अराजक व्यवहार यानाच्वंगु दु, न त शिक्षकं अराजक व्यवहार यानाच्वंगु दु। थ्व ला सौहार्दपूर्वक चाहिँ जुयाच्वंगु दु कि अन चाहिँ छिं स्वयादिसँ, शिक्षक व विद्यार्थी गुम्ह धइगु चाहिँ तिफ्याये मफुगु अवस्था दु। 78 दँ 79 दँ दुपिं विद्यार्थीयात नं ब्वंकेगु। व 28 दँ 29 दँ दुपिं चाहिँ विद्यार्थी, चाहिँ शिक्षकं। अले वय्कःपिन्त चाहिँ गु चाहिँ ग्याप दयेमाःगु खः। छति हे ग्याप मरु, शिक्षक व विद्यार्थी एकदमै चाहिँ छेँ जः थें तुं यानाः चाहिँ नाप जुइगु। व चाहिँ छु ले धकाः धायेबलय् निखलःयाके नं सय्केगु पित्याः दु। निखलःयाके नं ज्ञान इनेगु पित्याः दु। निखलःयाके नं जिपिं धइगु चाहिँ समुदायया निंतिं खः, राज्यया निंतिं खः धइगु चाहिँ पित्याः दु। अज्याःगु समस्या चाहिँ जिं मखना। हजुर, छिं धयादीगु कथं तःधंगु हे समस्या धइगु खालि दरबन्दी जक हे खः। आः थ्व दथुइ आः राजु, आः छिगु व्यक्तिगत हे खँ ल्हायेगु खःसा, आः जिं नकतिनि राजु धकाः नं धया, नेपाल भाषा ख्यलय् मखुला राजनलाल जोशी सिबें नं छि राजु जोशी जुयाः नं तसकं हे न्हापांनिसें नांजाः, मखुला पत्रकारिता क्षेत्रय् नं यक्व हे ज्या यानादिल। आजकल छिगु पति पुलांगु पति ब्याकग्राउन्ड नं छुं कनादी ला? पुलांगु जि चाहिँ व्यक्तिगत रूपं धायेगु खःसा, पास्ट is past. व जिं चाहिँ दुने, सुनानं चाहिँ छुं अध्ययन याइबलय् वा छुं अथे याइबलय् व जिगु चाहिँ अथे मखु। तर वर्तमानय् जि चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागया प्रमुख खः। जि चाहिँ मास्टर्स लेभलय् ब्वंकीम्ह छम्ह शिक्षक खः। जिं उलि हे जक धाये का जिं चाहिँ। पास्ट हजुर, पुलांगु खँ चाहिँ पुलांगु हे जुल। पुलांगु जक हे जुल धाये का। जिं उइत चाहिँ दुने, उइत लिसा कयाः थौं चाहिँ दुने, सवाः कयाच्वना चाहिँ अर्थ मरु ला। आः थ्व दथुइ आः छिं नकतिनि नं धयादी, आः छितः यःगु पति आः छिं म्हसीका बीमाःसा खालि छम्ह शिक्षकया रूपय्, अझ नं नेपाल भाषा केन्द्रीय विभागया प्रमुखया रूपय्। फरक फरक दइ। जि छु पृष्ठभूमि दन, गन वनाः दनेगु खः, स्वयादिसँ। जि छेँय् वइबलय् छम्ह चाहिँ, मला, छम्ह चाहिँ अभिभावक जुइफु, छम्ह काय् जुइफु, छम्ह भाःत जुइफु। आः जि थन व छेँय् वयेबलय् ला कलेजया पति चाहिँ, क्याम्पसया पति चाहिँ सवाः वय्काः ला चाहिँ जितः थन विवाद चले जुइ मखु। अथे थें तुं नेपाल भाषा ख्यलय् छिं न्हाचः नं धयादीगु दु, जिगु पत्रकारिता ख्यलंनिसें, पत्रकारिता ख्यः, साहित्य ख्यः, संस्कृति ख्यः, विविध ख्यः चाहिँ मला लगभग लगभग जिं चाहिँ, जिं मथियागु विषय धयागु चाहिँ नाटक छगू जक मथिया जिं। समीक्षा, समालोचना, थ्व दक्व छु ले धायेबलय् जिगु लर्निङ फेज हे खः। अय्‌जुयाः उइत चाहिँ जिं चाहिँ शिक्षाया चाहिँ छगू जः कथं कया। अय्‌जुयाः साहित्य मवंथाय् जि साहित्यकार जू वने फु जुइ। जिं चाहिँ समीक्षा यायेथाय् जि समीक्षक जू वने जुइ। अले जि छुं गथे जुयाः भाषिक जुलुसय् वंगु खःसा जि अभियन्ता नं जुल खइ। अले हरेक भूमिका थःथःगु थासय् फरक फरक हे जुइ। अय्‌जुयाः दक्व छथाय् तयाः क्वाति थें तुं चाहिँ बिचाः यायेमाः जुल। क्वाति जुइबलय् स्वइसँ, न अके बकुलाया स्वाद, न कय्‌गुया स्वाद, न चनाया स्वाद। छु स्वाद? अले फ्युजन जुल नि। अय् फ्युजन कथं चाहिँ मखु जि। जिं हरेकया थःथःगु थासय् थःथःगु भूमिका दइ धइगु जिगु मान्यता चाहिँ व खः। हजुर। आः थ्व दथुइ आः ब्वंकेगु पति अनुभव छकः नं छं सेयर यानादी ला? आः गथे छिं नकतिनि धयादिल, मखु ला, आः छगू किसिमया पति आः छिं थीथी फिल्डय् ला ल्हाः तयादिल, छिं नाटक विधा बाहेक धकाः धयादिल, मखु ला, थ्व दथुइ चाहिँ आः छिं गबलेंनिसें ब्वंकादिया, ब्वंकेगु पति न्हाचः नं धयादिल, छि पाटन क्याम्पसं चाहिँ वया चाहिँ, मखु ला, केन्द्र विभागय् लाः वल धकाः धयादिल सन्दर्भय् छिं ब्वंकेगु पति सुरुवात गबलेंनिसें यानादिल? जि चाहिँ 58 सालय् चाहिँ, जि चाहिँ वास्तविक अर्थय् धायेगु खःसा, जि चाहिँ म्यानेजमेन्ट विद्यार्थी, ह्युम्यानिटिजयाम्ह मखु, मानविकीम्ह मखु। अले म्यानेजमेन्टम्ह विद्यार्थी, कमर्स ब्वनाच्वनाम्ह, अले अके छिं नं यक्व ग्वाहालि यानादीगु दु। अले जि 58 सालय्, 57 सालय् वयाः चाहिँ जि चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् मात्र छाय् दुहां वल धायेबलय् जि चाहिँ अध्ययन, नेवाःतय्‌गु अध्ययन यायेगु निंतिं वइम्ह। नेवाःतय्‌गु अध्ययन यायेगु निंतिं वयागु जुल। अले 57 सालय् ब्वना, अले 58 सालय् चाहिँ जि पास जुल। पास जुयाः गुल्चामर्नी जितः उना, गुल्चामर्नी रिजल्टया चाहिँ, रिजल्ट वयाः चाहिँ 2 ला 4 ला दुने चाहिँ जितः ब्वंकः वयेत चाहिँ अनुरोध यात। जि उ इलय् चाहिँ, जि उ इलय् अन्नपूर्ण पोस्ट मखु, जि स्पेस टाइमय् चिनि। जि उ इलय् स्पेस टाइमय् जागिर नयाच्वनागु। अले जि ब्वंकः वया, अनं लिपा चाहिँ जि अन्नपूर्ण वने धुंकाः नं चाहिँ कन्टिन्यू यानाच्वना। अय् धयागु, जि पाटन क्याम्पसय् ब्वंकाच्वनागु। अले जि चाहिँ 68 सालय् चाहिँ जि चाहिँ स्थायी जुल। 68, 10 वर्ष लिपा, 9 वर्ष लिपा। अले व धुंकाः जि चाहिँ 68 धुंकाः 71-72 सालय् जक जि चाहिँ पाटन क्याम्पसं जितः चाहिँ उखे थ्व नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् जि सरुवा जुया वना। जिगु चाहिँ थुकथं चाहिँ जिगु चाहिँ शैक्षिक गतिविधि चाहिँ जुयाच्वंगु दु। अले जिं ब्वंकाच्वनागु, जिं ब्वनेगु चाहिँ जिगु इच्छा छाय् जुल धायेबलय् आः ला ब्वने माल, आः ला ब्वंके माल। दक्वसिनं खँ जक सय्‌काः ला मलात। थ्व चाहिँ झीथाय् आः थौंकन्हय् परिस्थिति स्वयादिसँ। झी केन्द्रय् च्वनाच्वनागु दु, झीगु ल्हातं दक्व चुलुया वनाच्वंगु दु। अय्‌जुया जिके दुगु नलेज नं भचा बी, छता खँ। अय्‌जुया जिं जिगु चाहिँ छिं अनुभवया सन्दर्भय् धयादिल। जिं पठन पाठन यायेगु इलय् जिं एकदम चाहिँ दु नि, व कडा शब्दया रूपं चाहिँ ब्वंकेगु। छाय् धकाः धाःसा जिं कडा शब्दं ब्वंकेबलय्, जिं भचा चाहिँ छाक्क ब्वंकेबलय्, यदि जिगुपाखें तयार जुइपिं विद्यार्थीपिन्सं कन्हय् वनाः गनं नं थःगु विषयत कयाः वकालत यानाबिल धाःसा, दाबी यानाबिल धाःसा, लेख निपु च्वयाबिल धाःसा जि सफल जुइ। जिगु चाहिँ थ्व अर्थय् चाहिँ जिं चाहिँ भचा सख्त साथ नं ब्वंकेगु याना। अले वया कथं जिं यक्व सामग्री नं बियु। अले व ल्याखं चाहिँ प्रारम्भय् सुरुइ चाहिँ भचा चाहिँ ओहो थाकु धइथें जुइ। लिपा जब चाहिँ झी अके अभ्यस्त जुइ, अले तसकं न्ह्यइपुक काइच्वंगु दु। थ्व हे जिं थःगु सफलता कथं काये। हजुर। आः थ्व दथुइ छितः केशरमान ताम्राकारजुं फेसबुकय् न्ह्यसः च्वयादी, वय्‌कलं च्वयादी, छिगु कार्यकालय् केन्द्रीय विभागय् छु ह्यूपाः हयादी, छु छु ह्यूपाः हयादी धकाः वय्‌कलं न्यनादी। सुभाय् केशरमान दाइ। जिगु जिम्मेवारी धइगु दकलय् न्हापां ला जिं अन ब्वंकाच्वंपिं पासापिन्त जिं रोजगारीया चाहिँ प्रत्याभूति, रोजगारी वय्कःपिं चाहिँ स्थायी यायेगु निंतिं जिं भूमिका म्हितेगु जुइ दकलय् न्हापां। वय्कःपिं मदय्क जि याकःचां चाहिँ न्ह्याये फइ मखु, छता खँ। 2 नम्बर छु ले धायेबलय् नेपाल भाषा ख्यलय्, नेवाः ख्यलय् अध्ययन अनुसन्धान गोष्ठी वा अझ धायेगु खःसा चाहिँ प्राज्ञिक बहस यायेगु थाय् माहौलय् तयार मजुयाच्वंगु दु। छाय् जुल मस्यू, जिं नं धाये मफु। छाय् धाःसा थन झीथाय् यक्व हे चाहिँ विद्वानपिं दये दु। तर आः जिं चाहिँ थुइत चाहिँ दँय्दसं वा चाहिँ निश्चित निश्चित इलय् जिं चाहिँ थुइत चाहिँ छगू पर्वया रूपय् चाहिँ जिं प्राज्ञिक उन्नयनया निंतिं जिं चाहिँ भूमिका म्हिते। छता भयो। अले मेगु चाहिँ छु ले धायेबलय् झीथाय् चाहिँ न्हूपिं जुइमा चाहे पुलांपिं जुइमा, वय्कःपिन्सं चाहिँ विविध कथंया चाहिँ सामग्रीत चाहिँ तयार यानादी, अध्ययन अनुसन्धान याना। तर वय्कःपिं छु ले धायेबलय् व तयार जूगु सामग्रीयात ब्वयेगु थाय् मरु वा पिकनादीपिं हे मरु। व भूमिका जिं म्हिते। व छाय् म्हितेमाः ले धायेबलय् खासा वंथाय् लँ सिधय्केमाल नि। खासा वंथाय् लँ सिधय्केमाः धइगु अर्थ न्हूपिं तयार जुल धाःसा कन्हय् वइपिं मेपिं थप न्हूपिं चाहिँ दु नि। ए, थन वनाः ला लेखक सां जुइ दइ धकाः वइ। जिगु जिम्मेवारी धइगु शिक्षा ला बीगु खः हे खः, तर लेखक जन्म यायेगु नं खः, लेखक जन्म यायेगु भूमिका म्हिते। अले मेगु धइगु नेपाल भाषायात अझ नेपाल भाषा जक मखु, समग्र धायेगु खःसा नेवाःतय्गु विषयवस्तुयात चाहिँ अझ चाहिँ दुग्यंक अध्ययन यायेगु, अले जुसा फुसा जिं हरेक गां गामय् वना कार्यकाल जिगु 4 वर्ष खः खय्त, कन्हय् वनाः नं चाहिँ मेपिं पासापिन्सं नं यानादी जुइ। हरेक गां गामय् वनाः विद्यार्थीपिन्त चाहिँ, विद्यार्थीपिन्त स्यनाः वय्कःपिन्त चाहिँ नेवाःतय्गु वैभवतायात ब्वयेगु कुतः चाहिँ जिं याके। हजुर। आः थ्व दथुइ छितः न्ह्यसः तयादीगु निंतिं सुरेन्द्रमान शाक्य दाइनं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा राजनज्यू, यक्व ज्वजलपा। जिगु न्ह्यसः मखु ला, नकतिनि खँ जुयाच्वं थें चाहिँ लय्ताया खँ जुल, जि ला म्हिगः म्हिगः तिनि सिल, छि प्रमुख जुयादिल का धइगु, अय्जुयाः चाहिँ यक्व यक्व भिन्तुना व सुभाय् दु न्हापां। अले चाहिँ छिं हे धयादी थें चाहिँ नेपाल भाषा एमएलय् चाहिँ छु का धायेबलय् चाहिँ व गु प्राज्ञिक गु छलफलया वातावरण मदयाच्वन धकाः धइगु धयादीगु खः, व त एकदमै सान्दर्भिक खँ ताल जितः मखु ला। अले अन वया चाहिँ छु का धाःबलय् आः वया विद्यार्थी बढे जूगु कारण चाहिँ छु का धाःबलय् न्हापा छुं नं अवसर मरुसां तबि नं अन ब्वं वइच्वंगु हे खः एमएलय्। मनूत ब्वं वइच्वंगु हे खः, चाहिँ रिटायर लाइफ जुइ धुंकाः नं कम से कम नेपाल भाषा सय्केगु सिकेगु हिसाबं नं चाहिँ मनूत वयाच्वंगु हे खः। तर चाहिँ ब्वने धुंकाः चाहिँ अवसर मरु धकाः धयाच्वंगुलिं आः वया चाहिँ गु खः नेपाल भाषा, येँ चाहिँ गु नेपाल भाषा तयाब्यूगु कारणं यानाः अन गु जागिर नयेगु अवसर दयेसाथ चाहिँ अले मनूतय्त उत्साहित जूगु खनेदत। वया नं छगू तःधंगु उत्साह खनेदत। अय्जूगु कारणं मेजर खँ धकाः धइगु चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ सरकारी क्षेत्रय् चाहिँ थ्व अवसर मान्यता बिया वन धकाः धाःसा चाहिँ अले नेपाल भाषा चासो काइपिं यक्व दया वइ धकाः धइगु चाहिँ प्रामाणिकता थ्व जुल। अले व जू थें चाहिँ आः थ्व चाहिँ छगू बांलाःगु पक्ष जुल, न्ह्यइपुगु खँ जुल। व जू थें चाहिँ आः चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ अन साहित्यकार चाहिँ डेभलप याये सुभाय् नं नेपाल भाषा एमए धकाः धइगुलिं दुने चाहिँ झी नेवाःतय्गु बिचय् चाहिँ अनुसन्धान यायेगु पति प्रवृत्ति हे मरु मखु ला। अय्जूगु कारणं यानाः अनुसन्धान प्रवृत्ति हयेगु निंतिं चाहिँ हर छगू लेख च्वःसां नं मेगु असिं जूसां तबि नं चाहिँ उइत अनुसन्धानमूलक कथं वनेगु, रिसर्च यायेगु, अय् पति गु वातावरण चाहिँ व एटिच्युड व प्रवृत्ति डेभलप याये का धाःसा नं बांलाः थें च्वं जिं स्वयेबलय्। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ गु धयादिल खः, थ्व प्राज्ञिक वातावरण तयार याये धकाः धाःगुलिं दुने चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ भतिचा जिं न्यना थें चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ अन चाहिँ सरपिंके नं चाहिँ भतिचा चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ मेपिं नाप कोलाबोरेसन व ओपनली चाहिँ छु धाःसा चाहिँ भतिचा फ्रेन्डली कथं व चाहिँ यो वातावरण अन खने मरु धकाः धइगु नं न्यनातःगु गुलि तक सत्य खः व मस्यू जिं मखु ला। तर चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ झीसं भाषा साहित्य लगय् जुयाच्वंपिं नाप कोलाबोरेटिभ ओपन माइन्डेड जुयाः चाहिँ सहलह यायेगु पति वातावरण व कोलाबोरेसन यायेगु वातावरण चाहिँ पिने न्ह्याःवने फत का धाःसा, कोलाबोरेसन यायेबलय् धकाः धइगु चाहिँ फुक्क थःम्हं धइथें दइ मखु। अन चाहिँ छु धाःसा चाहिँ डोनरयागु पति खँ नं न्यनेमाःगु अवस्था जुइ, मखु ला। निगू पक्षं नं चाहिँ अन चाहिँ छु धाःसा अन्डरस्ट्यान्डिङ चाहिँ डेभलप यायेमाःगु अवस्था जुइ। अथे भतिचा चाहिँ व चाहिँ कोलाबोरेटिभ व समझदारी कथं चाहिँ न्ह्याःवनेगु पति व चाहिँ कथंयागु वातावरण चाहिँ झीसं डेभलप यानावने फत का धाःसा, अले उकिं थीथी खलः पुचःत नाप चाहिँ मुनाः चाहिँ झीसं चाहिँ विभिन्न ज्याखँ चाहिँ न्ह्याका यंके फइगु छगू खँ नं जुल का धाःसा। आः मेगु चाहिँ गथे धकाः धाःसा चाहिँ गथे बुद्धिज्म नेपालय् ब्वनीगुलिं नं चाहिँ म्हितने माःगु दु, मखु ला। अथे विषयलय् दुने नेपाल भाषा एमए यागु सर्टिफिकेट जक कायेगु कथं मखुसे छगू निगू विषय दुने गथे कि चाहिँ आः अझ नं जितः चाहिँ छु धाःसा रिसर्चयागु छगू जक अलग क्लास च्वं वये ज्यू ला, उकिया निंतिं छगू अलग प्रमाण चाहिँ व इन्फर्मलय् छाय् मजुइमा। प्रमाण ज्या अले व रिसर्च यायेगु पति छगू चाहिँ विषयलय् नं क्लास च्वं वये ज्यू। अले धाःसा जि च्वं वये मास्ति वः का दुने। अथे चाहिँ विभिन्न साहित्य क्षेत्रय् ब्वनाच्वंपिं मनूतय् नं छगू चाहिँ अन साहित्य क्षेत्रयागु पति अध्ययन याये माल धाःसा, मास्ति वल का धाःसा, उइत नं ओपन माइन्डेड यानाः उइत नं त्वःता ब्यू धिबाय् कयासां, अथे छु छु याये फु, अथे इन्फर्मल क्लास व चाहिँ अय् अय् चिज नं चाहिँ प्रोभिजन तयागु का धाःसा, उकिं नं व्यापकता वइ ला धकाः जितः थथे मतिइ वः। आः छिगु चाहिँ गु खँ न्यनाच्वना थें थथे मतिइ वःगु पति खँ चाहिँ जिं लगय् जू धयागु जुल, झी सम्पर्क यायां वने। तर छगू चाहिँ ल्याय्म्हम्ह व्यक्ति चाहिँ गु चाहिँ अन प्रमुखता जुल खः। आः थौंकन्हय् ल्याय्म्हतय्गु दिं वइच्वंगु जुयाः ल्याय्म्हतय्सं ल्याय्म्ह ढंगं चाहिँ न्हू ढंगं न्ह्याः वइ धकाः जिं विश्वास कयाच्वना, चाहिँ उत्साह कयाच्वना, प्रेरणा कयाच्वना, उकथं हे छिगु सफलताया कामना यानाच्वना। सुभाय्। सुभाय् शाक्य सुरेनजु। छिं यक्व कथं चाहिँ न्ह्यसः नं तयादिल, सुझाव नं बियादिउ दु। थ्व जि न्ह्याबलें नं चाहिँ जि गयो मानसिकताया मनू धाःसा नं बहस यायेथाय् यंके बहस याउ। अले बहस धयु चाहिँ यातले जक बहस ने। अन दनवये धुंकाः व्यक्तिगत रूपं काये मज्यू धयु मान्यता मज्यू। अले छिं गु धयादिल खः, जिं चाहिँ छितः लिसः बियु नामय् जक लिसः बीत्यनागु चाहिँ पक्का मखु, उकथं कयादी मते। गन तक चाहिँ थ्व प्राज्ञिक छलफल मदयाच्वंगु धयु सन्दर्भ खः। नेपाल भाषा केन्द्र विभागय् अप्वः म्हो प्राज्ञिक छलफल जुयाच्वंगु दु। जिमिसं यानाच्वनागु दु। जिमि चाहिँ जस्तै छितः चाहिँ दसु बिया धाये, जिमिसं चाहिँ कबलय् चाहिँ छु, गोष्ठी, जिमिसं गोष्ठी यानागु दु पटक पटक। तर जिमिके चाहिँ पब्लिसिटी जिमि उलि याये मसः। जिमि कमजोरी खः। अले जिमिसं इलय् ब्यलय् गोष्ठी यानाच्वनागु दु। अले लेखन प्रणाली बारे चाहिँ जिमिसं यानाच्वनागु दु। लेखन प्रणालीयात गथे याना वन धाःसा सुधार जुइ। छितः चाहिँ दसु या जिगु हे उदाहरण बी। नेपाली साहित्य वा विश्व साहित्य संरचनावाद धयुपति चाहिँ गु दुहां वये धुंकल, संगठन धयु दुहां वये धुंकल, नेपाल भाषा ख्यलय् थौं तक नं संगठन धयु शब्द मन्यंनि। तर जिमिसं आः साहित्ययात स्वयेगु दृष्टिकोणत छु ले धाःबलय् संगठन नं स्वये माःने, संरचनावाद कथं नं स्वये माःने, पोस्ट मोडर्निज्म नं स्वये माःने, थुकथं चाहिँ दु नि। जिमिसं चाहिँ चिचिधंगु चाहिँ स्वःसा चिधंगु, तर अके दुने बृहत्ता दुगु विषयवस्तुयात का जिमिसं चाहिँ थः हे नं अध्ययन यायेगु परम्परा जिमिसं याकूगु दु। थ्व चाहिँ प्राज्ञिक छलफल खः, निश्चित रूपं अन विभागं पिने मजूगु खः ला धइगु ल्याखं। जिपिं न्हाचः सिल्भिया जुं नं धयादी धुंकल, त्रिभुवन विश्वविद्यालय दुने च्वनापिं जूगु कारणं यानाः जिमिसं चाहिँ थ्व अफुक्क जिपिं चाहिँ झी थ्व चाहिँ महोत्सव याः थें तुं जिमिके चाहिँ याये मफुछि। अले तर जिपिं नाप सुनानं ज्या याये वा धकाः धाल धाःसा जिपिं चाहिँ भाःत मदयानि। उदाहरणया लागि भाषा आयोगं इलय् ब्यलय् सःताः वय्कःपिं लिसे जिमिसं चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। थ्व धइगु चाहिँ सरकारी लेभलय् जस्तै भाषा आयोग जुल, नेपाल एकेडेमी, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान, वय्कःपिं नाप जानाः ज्या यानाच्वनागु दु। अझ ला वर्ल्ड नेवार अर्गनाइजेसनया चाहिँ नेपालय् चाहिँ जूगु सम्मेलनय् नेपाल भाषा केन्द्र विभागपाखें चाहिँ थ्व स्मारिका पिकायेगु भूमिका नं म्हितागु खः। तर लिपा छाय् चाहिँ त्वाःदल, व चाहिँ व निरन्तरता व जिं मस्यू। अय्‌जुया जिपिं दुने तक चाहिँ सीमित नं मजुया, जिपिं पिहां वनेगु कुतः याना, छिकपिन्सं स्वयादिउ दइ, व वर्ल्ड नेवार अर्गनाइजेसनं चाहिँ गु सम्मेलन जूगु त न्हापांगु सम्मेलन, न्हापांगु हे खः। थ्व सिबें न्ह्यःयापति जूबलय् यापति स्मारिका स्वयादिसँ, उयापति चाहिँ स्तरयात चाहिँ जिमिसं अन्तर्राष्ट्रिय लेभलय् मखुसां नं नेपाली स्तरय् चाहिँ बांलाःगु लेभलय् जिमिसं हयेगु कुतः याना। आः मेगु चाहिँ छिं धयादीगु सन्दर्भय्, जागिर नयेगु सन्दर्भय्, जागिर नइपिं दयाः वःगु खः। जागिर नइपिं दयाः जक वःगु चाहिँ जि चाहिँ उलि धायेत तयार मदु का, स्वयादिसँ। जागिर थौं जिथाय् चाहिँ मास्टर्स चाहिँ 50म्ह मल्याक ब्वंयाच्वंपिं मध्ये, 50म्ह मल्याक ब्वंयाच्वंपिं मध्ये 20म्ह जःखः जक चाहिँ जागिर नयाच्वंपिं खः का। 20म्ह प्लस चाहिँ, 30म्ह मल्याक चाहिँ धइथें तुं, वा 30म्ह जःखः चाहिँ छु ले धाःबलय् जागिर नये धुंकाः वा जागिर नये रिटायर जुइ धुंकाः उज्वःपिं वइच्वंयात चाहिँ खालि अवसर कथं जक स्वये मज्यू, तर अवसरं छता छु ले धकाः धाःसा नं अवसरं चाहिँ वइत ब्वनेगु वातावरण चाहिँ सृजना चाहिँ याइ का। थ्व चाहिँ नकारे याये मज्यू। अले जिमिसं चाहिँ जिगु प्रोग्राम, पासापिनिगु प्रोग्राम, जिपिं साहित्यकारया विकास यायेगु सिबें नं अनुसन्धानय् ध्यान बियाच्वनागु दु। साहित्यकार धयागु, साहित्य च्वये धयागु मनं दुनुगलंनिसें च्वयेमाः। जिमिसं चाहिँ साहित्य च्वइपिन्त थ्व सैद्धान्तिक ज्ञान जक बी फइ। वय्कःपिन्त चाहिँ थ्व थथे च्वल धाःसा थथे जुइ धकाः धाये फइ मखु। अथे खःसां नं जिं छितः चाहिँ छिगु गुलिखे क्वेसनय् चाहिँ जिं एन्सर चाहिँ थथे नं वनाच्वंगु दइ, कोलाबोरेसन सन्दर्भय्, होला, वा चाहिँ खुल्लापन मदु सन्दर्भय्। जिं पर्सनल्ली नेपाल भाषाय् नांजाःम्ह छम्ह चाहिँ उपन्यासकार बाखंमियात जिमि विद्यार्थी थथे दु, छिकपिन्सं चाहिँ थथे ओरिएन्टेसन बियादिल धाःसा, गोष्ठी, होला, अब 15न्हि छकः छकः गोष्ठी याना, छुं ई तक निश्चित गोष्ठी याना, चाहिँ कार्यशाला गोष्ठी थें तुं याना वने फत धाःसा साहित्यकार नं जन्मे जुइ, समालोचना विधा नं तयार जुइ। अले यानाबियात, बीत इनाप यानाबलय् नं वय्कःपिन्सं चाहिँ व इच्छा वा वय्कःपिन्त छु छु कारण खः वय्कःपिं न्ह्याः झाये मफुत। अथे खःसा जि चाहिँ लिचिलु मदु ने। जिं न्ह्याके, कुतः याये, फत ला याये जिं। होला। अले अय्‌जुया चाहिँ कोलाबोरेसन चाहिँ यायेत एकदमै तयार दु। तर कोलाबोरेसन याये धयागु अर्थ, होला, नेपाल भाषा चाहिँ जिं अझ प्रोग्राम त नं न्हापा स्वयातयागु दु। नेपाल भाषा केन्द्र विभाग कोलाबोरेसन याः, तर नेपाल भाषा केन्द्र विभागया नां मदु। वइत कोलाबोरेसन धाइ मखु। जिं अझ उकथं कोलाबोरेसन चाहिँ जिमिसं याये मखु। कोलाबोरेसन जुइबलय् सु सु नाप कोलाबोरेसन जुल, व इपिं नाप चाहिँ वया समकक्षता दयेमाः। अले समझदारी रूपं चाहिँ दु नि, वनेत ला जि न्ह्याबलें नं तयार दु। छिं धयादिल, आः थौं घोषित रूपय् नं समझदारी जक मखु, सहकार्य धयादिसँ। समझदारी छाय् माल? सहकार्य याना वनेगु का। छाय् छिं गुलि ज्या यानादी, छि पिने च्वनाः ज्या यानादीगु दु। थ्व ला जिं चाहिँ आत्मसात याये माल नि। गुलिखे जिं याये मफु, जितः पाप, जितः चाहिँ अन चाहिँ चिनातःगु दइ, नैतिक बन्धन जुइ फु, कानुनी बन्धन जुइ फु, तर छितः ला मरु। छिं ज्या याःवयात ला जिं चाहिँ आत्मसात याये फु नि। छिं ज्या यानातःगुयात ला जिं विषयवस्तु दुथ्याके फु नि। अय्‌जुया जिमिसं स्वयादिसँ, अनुसन्धान धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ लोकवार्ता धकाः चाहिँ जिमिसं गां गामय् यंकाः चाःहिकाः उनीपट्टि वस्तुयात, वस्तुस्थितियात कयाः जिमिसं चाहिँ लेखन याकेगु पद्धति जिमिके दु। जिमिसं अनुवाद विज्ञान, नेपाल भाषाय् स्वयादिसँ, 63 सालं चाहिँ थ्व संविधान लागू जुइ धुंकाः, संविधान लागू जुइ धुंकाः नेपाःया दक्व भाषायात चाहिँ राष्ट्रिय भाषा चाहिँ धाये धुंकूगु अवस्था। नेवाःतय्‌सं कन्हय् वनाः चाहिँ थ्व भाषा आयोगं चाहिँ 3 नम्बर प्रदेशया चाहिँ कामकाजी भाषा चाहिँ नेपाल भाषा धकाः धाये धुंकूगु अवस्था। छगू तक कानुन चाहिँ नेपाल भाषां अनुवाद जू मदुनि। तर जिमिसं चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभाग दुने तःगुमछि कानुनत नेपाल भाषां अनुवाद याकाच्वनागु दु। व धइगु छु ले धायेबलय् थ्व अभियान नारा जक चाहिँ झीसं सीमित जुइ मज्यू, कार्यान्वयन तहखे नं झी वनेमाः धइपति छगू पक्ष खः। अले मेगु चाहिँ स्वयादिसँ, झीसं अभिलेखयात कयाः जिमिसं चाहिँ मदिक्क अध्ययन याकाच्वनागु दु। उलि अध्ययन चाहिँ मला व अध्ययनया भरय् गुलि पक्षपासपिसं थौं तक नं प्रोजेक्टय् वनाः चाहिँ ज्या यानाच्वंगु। थ्व धइगु छु ले धाःबलय् जिपिं अनुसन्धानं चाहिँ जिपिं चाहिँ लिमचिला। अले हानं चाहिँ छगू नं चाहिँ धयादीगु दु, सुरेन्द्र दाइनं। जस्तै नेपालय् बुद्धिज्मय् चाहिँ गु चाहिँ माग दु थें तुं। बुद्धिज्म जक मखु, जिमिसं बुद्धिज्मय् दुने नं जिमिसं नेवाःतय् दथुइ छु छु विषयवस्तु जुइ फु? व हे विषय ब्वंकाः यदि सुनानं थःगु सीपमूलक विकास याये फत धाःसा याके बीमाल नि। अय्‌जुयाः जिमिसं अझ विषयत स्पेसिफिक जुजुं वनाच्वनागु दु। अझ जिपिं वने फइच्वंगु मदुनि, जिमिके चाहिँ समस्या दु, दरबन्दी मदु धकाः। जिपिं 12 म्हेसिनं दक्व चले यायेमाःगु दु, यक्व अध्ययन अनुसन्धान यायेमाःगु दु। ब्वंकाः ला चाहिँ समय चाहिँ खर्च याये मफु, मतलब व समय चाहिँ म्यानेज याये मफु, आः मेगु चाहिँ गुइलय् चाहिँ जिमिसं चाहिँ अध्ययन याये व समस्या दु। तर अय्‌नं जिमिसं यानाच्वनागु दु। आः उलिमछि चाहिँ जिपिं दुने चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् च्वंपिं 12 म्ह पासापिसं आःयात 12 म्ह पासापिसं चाहिँ मदिक्क चाहिँ व चाहिँ दक्ष निगू स्वंगू निगू स्वंगू जिमिसं चाहिँ लेखन यानाच्वनागु दु। अले जिमिसं चाहिँ, मला लेखन जक मखु, जिमिपाखें दक्ष चाहिँ छु मखुसा चाहिँ च्याम्ह झिम्ह, च्याम्ह झिम्ह चाहिँ लेखकत तयार यानाच्वनागु दु। व अनुसन्धान खः। आः छिं धयादीगु सन्दर्भय् जस्तै छितः चाहिँ छुं विषय छगू चाहिँ इच्छा दयेफु, साहित्य हे जुइफु, रिसर्च हे जुइफु, जिमिसं चाहिँ थ्व, अछि, थ्व ब्रिज कोर्स थें तुं याये ग्वसाः चाहिँ पक्का हे दु। थ्व जिं न्वायेमाःगु खः, छिं न्वाकादिल। थ्व चाहिँ थुकिया लागि जिं छितः यक्व यक्व सुभाय् बीमाः। जिं छिगु चाहिँ जिज्ञासा, छिगु सुझाव जिं एड्रेस याये फु, जिं थी तक थी फु खला, मखु ला? हजुर, आः छिं राजन, आः छिं, हजुर, सत्यकिरण दाइ, धयादिसँ। एक सेकेन्ड चाहिँ छकः धाःबलय् चाहिँ, थ्व बुद्ध, थ्व WNYU collaboration ला, सृजना छि जि हे खँ ल्हानाः चाहिँ न्ह्यावं जुल व, मखु ला। छिं चाहिँ गु चाहिँ लिसः बियादीगु खः, थुकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् का। सुभाय्। आः नकतिनि राजन जुं नं धयादिल मखु ला, आः चाहिँ गुलि नं यक्व ज्या यानाच्वंसां नं पब्लिसिटी मगाःगु कारणं चाहिँ पिने चाहिँ खँ पिहां मवयाच्वंगु धकाः धयादिल। धाःसा नि, आः छिकपिन्सं चाहिँ ज्या चाहिँ यक्व यानाच्वनादीगु दु, खँ जक पिने पिहां मवःगु खः। खः, पक्का खः। छाय् जिमिसं विज्ञापन याये मसः। जिमि ज्या यायेमाः धइगु मानसिकता दु। नेपाल भाषा ख्यलय् जस्तै शाक्य सुरेन दाइनं धयादिल, वय्‌कलं याये माल धकाः चाहिँ हइदिउ पति WNY चाहिँ स्मारिका। जिमिसं चाहिँ छुं निश्चित इलय् दुने ज्या याना माल स्तरय् हया नि। अले नेपाल भाषा ख्यलय् मेमे, जस्तै जिं न्हाचः नं धयाधुन, नेपाल एकेडेमीपिसं, भाषा आयोगयापिसं, वा मेमेगु चाहिँ निकायपिसं जिमित ज्या याकी। तर नेपाल भाषा ख्यःयापिं नाप वय्‌कःपिं नं चाहिँ थ्व झीगु फिल्ड खः, झीसं याये नु, छि जि जानाः झी जुइ नु धकाः धाल धाःसा ला, जिमिसं धायेमाः थाय् वय्‌कःपिसं धायेबलय् झन सहकार्य जुइ ला। धाःसा सहकार्यपति चाहिँ छिकपिं चाहिँ पियाच्वनादीगु अवस्था जि एकदमै पियाच्वना दु। एकदमै पियाच्वना दु थ्व मामला चाहिँ। हजुर। अथे चाहिँ आगे सहकार्य बाहेक आः थ्व नेवाः समुदायपाखें मेगुपति चाहिँ गय् किसिमयागुपति ग्वाहालि या गय् किसिमयागुपति रेस्पोन्स वःसा ज्यू थें ताय्‌काच्वनादी? थ्व स्वयादिसँ, नेवाःतय् दथुइ नेपाल भाषा धयागु ब्वनेगु सर्टिफिकेट धयागु बिचाः याये मजिल। थुइत जिं जिगु सन्ततिया निंतिं ल्यंका तयेमाःगु धरोहर कथं बिचाः यायेमाल। व बिचाः यानादीमाल। ब्वनेगु पास जुइमाःगु, ब्वनेगु सर्टिफिकेट दयेमाःगु, व मखुसे जि अन दुहां वनाः जिगु मस्तय्‌सं चाहिँ थुइपति चाहिँ थुइ सैद्धान्तिक ज्ञान, थुइ व्यावहारिक ज्ञान, थुइपति चाहिँ दुने, थुइपति विशेषता, थुइपति चाहिँ थुकिं चाहिँ क्यनेगु चाहिँ लँपु छु खः धयागु चाहिँ अध्ययन यायेगु निंतिं जि वयागु थाय् धयागु चाहिँ महसुस यायेमाल। साहित्य च्वइपिसं साहित्य याये। संस्कृति स्वयादिसँ, संस्कृतिया थौं व्याख्या, गुलि नं व्याख्या व विश्लेषण जुइ, झीसं चाहिँ छिं नं चाहिँ प्रत्यक्ष रूपमा स्वयाच्वनादीगु दु। झीसं अभिलेखीकरण जक यानाच्वनागु दु। अभिलेखीकरण गलत धायेच्वनागु मखु नि आः। तर व अभिलेखीकरण दुने एनालाइसिस, मतलब विश्लेषण पक्षयात गबलें मथ्यू झीसं। अब व नं याये माल नि। सैद्धान्तिक ज्ञान बी माल नि। व सैद्धान्तिक ज्ञान बीगु निंतिं नेवाः ख्यलं नेपाल भाषा केन्द्रीय विभाग धइगु झीगु हे संस्था खः धइगु नालाबिल धाःसा का। मेगु छुं नं याये म्वाः। भौतिक रूपमा स्वइसां छि गन थ्यनी, जि नं अन हे थ्यनाच्वनी। नेपाल भाषा ख्यलय् धइगु चाहिँ येँ, यल, ख्वप विशेष यानाः चाहिँ केन्द्रित जुयाच्वंगु दु। छितः जानकारी बी। जिमिसं गुलिखे चाहिँ येँ देशं पिने च्वंपिं नेवाःतय्सं जिमिगु बारे अध्ययन यानाबिल धकाः जिमित व्यक्तिगत रूपमा धाःगु नि। थौं हे नं जितः चाहिँ पिनं पिनं चाहिँ जितः चाहिँ नेवाःतय्सं च्वयातःगु पति छ्यासफूयात कयाः जिमिसं चाहिँ अध्ययन यायेमाल धकाः चाहिँ जितः चाहिँ व्यक्तिगत रूपमा जितः चाहिँ ग्वाहालि काःवल। जिमिसं यानाच्वनागु दु। अय्‌सा साकं दु रे थ्व, जिं छितः चाहिँ थः नाल धाःसा छिं नं जितः थः नाली। नालेमाल। अय्‌सा नेवाःतय्सं थ्व झीगु खः धइगु महसुस यायेमाल। जिपिं ला चाहिँ न्ह्याबलें थ्व नेवाःत, नेवाः, नेवाः जक हालाच्वनागु दु। सायद अप्वः नं जिं धाये मज्यू ला। सायद जि ला चाहिँ छगू विश्वविद्यालय ऐन कानुन अन्तर्गत चाहिँ जि चाहिँ ज्या यानाच्वनाम्ह खः। तर नं जिं धयाच्वना कि थ्व नेपाःया विषयवस्तु खः, थ्व सभ्यताया विषयवस्तु खः, थ्व जिगु चाहिँ उत्तरदायित्व खः धकाः मला न्ह्याः वयाच्वनागु धइगु समग्र झीगु हे निंतिं खः। वय्कःपिन्सं नं महसुस यानादिसँ, वयात यानादिल धाःसा त यक्व योगदान जुइ थें ताः। हजुर, आः छिं धयादीगु कथं चाहिँ थुकित चाहिँ गुलि नं दु, झीगु हे कथं कायेमाल, नापं ब्वं वये साथ कि थुकी चाहिँ मेहनत नं यायेमाल, थुकी ब्वनाः चाहिँ खालि पास जुइगु हिसाबं अर्थात् औपचारिक शिक्षा कथं जक काये मजिल। पक्का खः। अथे चाहिँ आः थ्व सन्दर्भय् मखुला, आः गुलि नं छिकपिनि उतार चढाव चाहिँ गथे खः ले, व छकः नं छुं कनादिल। उतार चढाव धइगु चाहिँ अथे धइगु अथे नं धाये मछिं स्वयादिसँ। जाँच मबीबलय् उतार जुइ, जाँच बीपिं चाहिँ चढाव जुइ स्वयादिसँ। छितः चाहिँ जिं 78 वर्ष दुपिं चाहिँ ज्येष्ठ नागरिकपिं वयाः ब्वं झायाः धइगु। सो वय्कःपिं गनं चाहिँ तुनि जागिर नयेत ब्वं झाःगु खः ला मखु नि। स्वयादिसँ। गैर नेवाःतय्सं पीएचडी याः वइच्वंगु दु। व चाहिँ तुनि खालि चाहिँ क्यनेत याः वइच्वंगु मखु नि। झीगु दुने यक्व दु। जिं न्हाचः नं धया, प्रारम्भय् नं धया, जिं सुरुइ नं धया। सिल्वांलिपिं अध्ययन यानातःगु अध्ययन पद्धति खः, अध्ययन पद्धति इलय् ब्यलय् चाहिँ सुधार जुजुं वनी, न्हू न्हू विषयवस्तु दुहां वइ। थौं तक थ्यंबलय् झीसं यक्व यक्व कथं चाहिँ अध्ययन याये धुन। छिं स्वयादिसँ, मेमेगु जस्तै एन्थ्रोपोलोजी स्वयादिसँ, कल्चरय् स्वयादिसँ, इतिहासय् स्वयादिसँ। थ्व युनिभर्सिटी गुलि नं चाहिँ सब्जेक्ट ब्वंकीगु खः व मला, यक्व सब्जेक्टय् नेवाःतय् विषयवस्तु दुहां वनाच्वंगु दु। जिं व विषय जिगु खः, जिथाय् चाहिँ जिगु भूमिपति खः धकाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागं चाहिँ उइत छाय् मकाये? व काये फत धाःसा चढाव खः। मखु, थ्व अपुक यायेमाः धाल धाःसा व उतार चाहिँ खः। जिं चाहिँ उकथं काये। छिं धयादीगु कथं चाहिँ गुलि नं मेथाय् नं झीगु पति, झीगु ख्यःयागु पति खँ वनाच्वंगु दु, उकित चाहिँ झीसं चाहिँ नाला कायेमाल। नाला कायेमाल। छगू हिसाबं समग्र नेवाःतय् स्टडिज धइगु स्वयेमाल। खः। न्हाचः केशरमान दाइनं चाहिँ प्रसंग हइदिल। केशरमान दाइनं चाहिँ न्हाचः चाहिँ जितः चाहिँ भिन्तु जिमिसं झीथाय् चाहिँ थ्व काठमाडौं चाहिँ नेपाःया भूमि त्वःता वनाच्वंपिं डायस्पोरा साहित्ययात कयाः नं जिमिसं अध्ययन याका। मगाःनि जुइ, तर जिमिसं प्रारम्भ याके धुन डायस्पोरा। थःगु कुल भूमि त्वःता वंपिन्त ला पीडा दु नि। व कुल भूमि पीडा व चाहिँ व दु नि, वय्कःपिनि अभिव्यक्ति चाहिँ दु नि, गज्याःगु कथं धार दु धइगु ला जिमिसं चाहिँ दुवाले कुतः याना। याका धायेमाल। हरेक चिज जिमिसं यायेमाः धइगु मदु। जिपिं अन गुपिं 12 म्ह टिचरपिं खः, जिमिसं गुलिखे सामग्रीत धइगु थःम्हं मच्वःसिसं विद्यार्थीयात चाहिँ बियाः वय्कःपिन्त चाहिँ प्रभोग यानाः का थ्व कथं च्वन धाःसा थथे जुइ धइगु ल्याखं चाहिँ प्रभोग यानाः च्वकाः। कारण छु ले धायेबलय् थ्व जिपिं 12 म्ह दयेवं गात ला मगाः। जिमि थज्याःपिं 12 म्ह, जिमि 12 म्हसिया ल्यूने चाहिँ यक्व 12 म्ह दयेमाः। यक्व लेखन रचना याइपिं विकास जुइमाः। अले जक झी धिसि लाये फइ। जिमि चाहिँ ध्येय चाहिँ व का नि। जिमि चाहिँ, जिमि रक्तबीज थें तुं जुइ तयार दु का। रक्तबीज धइगु शब्द बांमलाः। तर जिमि नेपाल भाषाया निंतिं, नेवाः संस्कृतिया निंतिं, नेवाः साहित्यया निंतिं जिमिसं चाहिँ यक्व मनूत चाहिँ उत्पादन यानातकेगु। जिमिगु चाहिँ ध्येय चाहिँ व का। व नं गुणस्तरीय। खालि नां मात्र मयायेगु। च्वःगु दक्व साहित्य जुइ मखु, च्वःगु दक्व संस्कृति जुइ मखु धइगु मान्यता जिमिके दु। अय्‌सा जिमि भचा म्हिगः सिबें चाहिँ थाकु, गुलि थाकु थें खनेदत उलि विद्यार्थी अप्वइ च्वंगु दु। व झन् जिमि निंतिं गर्वया विषय खः। छिं नकतिनि धयादीगु खँ, जिथाय् थन नेटय् छुं प्रब्लम वः थें च्वं। आः छिं धयादीगु कथं गुलि नं उत्पादन यायेगु, गुणस्तरीय उत्पादन यायेगु निंतिं चाहिँ छिकपिनिगु ध्येय जुइ। आः राजजु, लिपा लाक्क चाहिँ छुं छिगु पति त्वःफ्यू खँ छुं धयादी माःगु दु, छाय्‌कि न्ह्यसः न्यनादीगु निंतिं सुनानं ल्हाः मदी थें जिं ताय्‌काच्वना। नापं आः छगूया ई नं जुइत्यंगु अवस्था खः। आः छिगु पति लिपा लाक्क छुं धयादी माःगु त्वःफ्यू छुं खँ दुसा धयादीत इनाप यानाच्वना। सकलसित चाहिँ सुभाय्। जिप्रतिगु सद्भाव क्यनादिल। थ्व सद्भाव धइगु जितः सिबें नं नेपाल भाषा केन्द्रीय विभागप्रति सद्भाव क्यनादीगु खः। व ल्यनाच्वनेमाः धइगु आशा याये। अले छिकपिन्सं नं नेवाःतय् विषयवस्तुयात अध्ययन यायेगु निंतिं जिमित चाहिँ ह्वानादिल धाःसा, गुलिखे चिजयात जिमिसं चाहिँ, जिमि नाप सहकार्य यानादिल धाःसा जिमि न्ह्याः वनेत अझ जिमित अःपुइ, ग्वाहालि दइ। छाय् धकाः धाःसा नं दक्व चिज छम्हय्‌सिनं याये फइ मखु, जिमिसं याकःचां यायेत्यनागु मखु। अय्‌सा थ्व सहकार्य, थ्व जिमिगु खः, थ्व जिगु देश खः धइपिं चाहिँ याना वने फत धाःसा, अझ थुके मगाः मचाःगु नं भचा कुलादिल धाःसा, कन्हय्‌या दिनय् जिमिसं अझ चाहिँ न्ह्याः वने, आः छितः जानकारी हे बियाबी। आः थुसी चाहिँ गु चाहिँ 15म्हेसिनं चाहिँ एमफिल, पीएचडी यानाच्वंगु दु। आः निन्हु प्यन्हु दुने हाकनं पीएचडी लागि चाहिँ, एमफिल, पीएचडी लागि चाहिँ विज्ञापन चालेत्यंगु दु। जिम्मेवार जुयाः थ्व झीगु विषयवस्तु खः नि धकाः चाहिँ इच्छुकपिं ब्वंझाल धाःसा अझ जिम्मेवार जुयाः एमफिल, पीएचडी धइगु खुरुखुरु यानाः याये दइ मखु। उके सैद्धान्तिक ज्ञान, अले व्यावहारिक ज्ञान, दक्व कथं ज्ञान बी धुंकाः जक जुइ। उकथं हे चाहिँ नेपाल भाषा स्नातकोत्तर जुल, अले चाहिँ झीथाय् चाहिँ अले थिथि, अले ब्याचलर जुल। थ्व विषय दुने नं ब्वनाबीत उत्प्रेरित यानादिल धाःसा, ब्वनादिल धाःसा, थुकिं छु जुइ ले धायेबलय् छगू कथं थ्व ब्वनेगु संस्कृतिया विकास जुइ। अले नेवाःतय् दथुइ चाहिँ छुं कथंया चाहिँ बहस पैरवी यायेगु निंतिं चाहिँ लँपु चालावनी। अले झी दथुइ चाहिँ व्यक्तिगत मनमुटाव मतसे थ्व चाहिँ थ्व सहलहया विषय खः, थ्व ज्ञान महोत्सवया विषय खः धइगु ल्याखं वने फइ। अय्‌जुयाः थुकथं घ्वायेगु निंतिं हरेक दृष्टिकोणं सहकार्य यायेत चाहिँ इनाप वा नापं वनेत धयादिसँ, जिमि सदां तयार दु। थ्व धइगु चाहिँ जि जक मखु, कन्हय् नेपाल भाषा केन्द्रीय विभागं जक यायेमाः धइगु मदु, छिकपिन्सं जक नं यानादिसँ नं, व चाहिँ तःधं उपलब्धि जुइ। आः राजनजु, वंगु ई बियादिल, छितः जिं अपालं अपालं सुभाय् देछानाच्वना। नापं आः छिगु कार्यकालया सफलताया नं भिंतुना देछानाच्वना। जय जयमा। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिबी स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस त्रिभुवन विश्वविद्यालय नेपाल भाषा केन्द्रीय विभागया प्रमुख भाजु डाक्टर राजनलाल जोशीजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वःस थन प्राविधिक रूपं ग्वाहालि यानादीम्ह कान्तेश्वरानन्द श्रेष्ठाचार्यजुयात सुभाय् देछासें नापं ब्वति कयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछानाच्वना। नापं थौंया ज्याझ्वः थन हे क्वचायेकेत्यना। सुभाय्।